खिलंदा खेट ऐं चेट हितां जा छोलियूं छोलियूं पाणी थींदो। आज़ादी ऐं ख़ुशहालीअ जी तुंहिंजो रत कहाणी थींदो। भाकुर मंझि भरे थी पेई पंहिंजी भूए सवेरनि खे। कई ॾीआ टिमकिया आहिनि आयो मौत अंधेरनि खे। तारा तारा घुंघरू बरदी छेर चुमे थी पेरनि खे। तुंहिंजे खून जी ख़ुशबू चए थी सुरहो पक सुभाणे थींदो। आज़ादी ख़ुशहाली जी तुंहिंजो जेसीं काग ककोरी रहंदी तेसीं केई चांगा ईंदा। जेसीं काग ककोरी रहंदी तेसीं केई चांगा ईंदा। मूमल तुंहिंजो मंड हुजे ईअं मौत क़बूले मांगा ईंदा। खिलंदे तोजे नेण खया हीअं कंहिंखे सिर जा सांगा ईंदा। होश छॾिया आहिनि हुस्न विञाए ख़ौफ़ अहिड़ो हाणी थींदो। आज़ादी ख़ुशहालीअ जी तुंहिंजो रत कहाणी थींदो। खिलंदे खिलंदे सेज छॾे हुन राह कंडनि जी वरती। खिलंदे खिलंदे सेज छॾे हुन राह कंडनि जी वरती। मूंखां केई भेरा वध हुई हुनखे प्यारी धरती। हुनजो कहिड़ो ॾुख वंडी थी मूंसां मुंहिंजी सरती। मिटीअ ख़ातिर मरंदा तिन जो कहिड़ो ॾुख अयाणी थींदो। आज़ादी ऐं ख़ुशहालीअ जी तुंहिंजो